दिल खो गेला तोर हो गेला, मोया अपन बस में कहा दिल आवारा। सुन ले जरा, मैं खुद में आहो कहा। सनम सनम तुई मोर, सनम सनम तुई मोर, सनम सनम तुई मोर, सनम सनम तुई मोर। नागपुरी सुपरस्टार विवेक नायक कर सादरी फिल्म मोर सनम, जेके लखोटिया प्रोडक्शन हाउस द्वारा प्रोड्यूस करल जाहे और बंटी मंडल के निर्देशन में बनल ई फिल्म कर पहला रोमांटिक गाना रिलीज हो चुकी। ई फिल्म में नायिका के रूप में आदिवासी गर्ल फिल्म से चर्चित अर्पिता दास भी लीड रोल में नजर आबाई, जेके दर्शक मन में काफी पसंद भी करल जाते। कहल जाते कि नागपुरी इंडस्ट्री में पहला ऐसा रोमांटिक फिल्म बनत है जे कि ई वैलेंटाइन डे कर अवसर में रिलीज हुए जाते। का मौका दिया और सबसे पहले अभी 2024 नया साल चल रहा है और नया साल का भी, अंग्रेजी नया साल का भी आप सभी को हार्दिक बधाई, ताकि आने वाला समय आप लोगों के लिए कामयाबी का वर्ष हो और जो भी काम आप लोगों ने नहीं कर पाया, यह साल आपको मौका देगा और अच्छे से काम आप सभी कर पाएंगे। कोई के जोहार। आज मोर मूवी मोर सनम का टाइटल सॉन्ग सनम सनम तुई मोर रिलीज हो चुकी। रोडे मन देखा, देख के बतावा रोडे मन कर कैसन लगलक। रोडे मन का प्यार और सपोर्ट हम इनकर बहुत जरूरी है। Thank you so much. नमस्ते, जोहार। मैं बांटी मंडल, इस मूवी का डायरेक्टर। अगस्त में हम लोग शुरू किए थे काम और ये जो मूवी बन रहा है, ये लखोटिया प्रोडक्शन हाउस के बैनर से बन रहा है। हमारे प्यारे विमल लखोटिया जी हैं इसके प्रोड्यूसर। मैं इतना वादा कर सकता हूँ आप लोगों से कि अब तक का जितना भी नागपुरी मूवी आप लोगों ने देखा है, ये सबसे बढ़िया रोमांटिक मूवी होगा। नमस्कार सभी को। आज बड़ा ही खुशी का मौका है और अच्छा दिन है कि हम लोगों ने हमारी जो मूवी लखोटिया प्रोडक्शन हाउस, डायरेक्टर बंटी मंडल, हमारी हीरोइन अर्पिता दास, ठीक है, इन्होंने मिलके जो हमारा सावधानी, आप लोगों ने मिलके जो काम किया है और उसका आज हमारा गाना रिलीज हुआ है। दो गाना रिलीज हो चुका है और हम लोग आशा करते हैं इसी प्रकार से first week Valentine day Valentine day में मूवी हम लोग रिलीज कर देंगे। बहुत ही बढ़िया जेठो हमरे घर आज जे मोर सनम कर जे पिक्चर अलग से कर गाना आज निकल, जे कि बंटी मंडल कर माध्यम से जे डायरेक्टर का फिर इतना सुंदर ढंग से हमारे बीच में हमारे घर जे रांची झारखंड कर जे बहुत ही पॉपुलर सिंगर जे कि विवेक नायक जी ई गाना के गाहे, साथ में रोल भी कर है, तो बहुत ही सुंदर लगला कि गाना के तो। जोहार सब कोई के। मैं रोहित राव, जो इस फिल्म में जो एक्शन डायरेक्टर का काम कर रहा। तो मोर सनम कर मूवी के मोर सनम जे सॉन्ग, टाइटल सॉन्ग, वो रिलीज हो गया, तो सब कोई देखा, लाइक, कमेंट, शेयर करा। ई सॉन्ग सुन के तो नहीं लगे जे आदिवासी समाज से बाहरे एक कुछ एगो थीम लेके आए। माने हमने आदिवासी गाना बहुत एके एके गो अथी से सुनते आए, लेकिन आज हमने सुन लिया अलग थीम करे, तो जरूर देखवा। सबके जोहार दोस्त मन। मैं सुरज और जे नया गाना एखान रिलीज होलक नहीं, वो बहुत अच्छा है गाना। তুমি देखबा, एंजॉय करे सकबा। आज आज हमार सादरी फिल्म मोर सनम का गाना रिलीज होला। गाना बहुत ही बहुत सुंदर गाना, पिक्चर क्वालिटी बहुत अच्छा। इतना सुंदर फिल्म, ये फिल्म आगे सुपर टुपर होती हुई एकदम गारंटी। सब देखबा फिल्म, हमार दुआ से स्पेशल फिल्म आज तक नहीं बनी है। फर्स्ट वाला भी मैंने देखा, वो भी एकदम बढ़िया था। बाकी तो एक्टिंग बहुत सुंदर है, विवेक नायक का भी एकदम बढ़िया है और अच्छा लगा और आप सब मैं तो बताओ। Thank you. কথা হচ্ছে বহুত পিকচার দুর্দান্ত। এর আগেও আমি অনেকগুলো খুব ভালো করে মিউজিক, পিকচারাইজেশন, বান্টি ডাইরেকশন কোনোদিন খারাপ হতে পারে না। সম্পূর্ণ আস্থার সাথে বললাম, এই সিনেমাটা ভালো হবে। जोहार, मैं हूँ आप सबके संगीता। आप सब जानती है कि मैं आदिवासी गर्ल का जो टाइटल ट्रैक है, वो कर चुकी हूँ और वो आप सबका बहुत ही प्यार मिला है उन पे। तो जो मेरा न्यू फिल्म आ रहा है अभी नागपुरी में, मोर सनम, और वो लाखोटिया प्रोडक्शन में है, तो उसमें मेरे साथ एक बहुत ही बढ़िया सिंगर ने गाया है, झारखंड का विवेक नायक। तो मैं उनके साथ पे गाना गा चुकी हूँ, तो आप सबका प्यार चाहिए और ये मूवी जरूर देखना। नमस्ते, मेरा नाम है राकेश सूत्रधर। मैं मोर सनम मूवी का music arranger and background music director भी हूँ और आज जो गाना रिलीज हुआ, मोर सनम टाइटल ट्रैक, उसका कंपोजर है बंटी मंडल भैया, जो इस मूवी का डायरेक्टर भी है। और मैं आशा करता हूँ कि आप सबको ये गाना बहुत पसंद आया होगा और ये मूवी भी बहुत अच्छी होने वाली है। सो आप सबको अच्छा लगेगा, I hope. तो आप लोग सपोर्ट कीजिए और ऐसे ही बने रहिए। धन्यवाद। सबके जमा जमा जोहार। मोहेकर और करमन गुप्ता। बहुत ही प्यारा एक फिल्म मोर सनम आप लोगों के बीच आ रहा है। नागपुरी फीचर फिल्म हमारी शादरी भाषा में है और आप लोगों के बीच बहुत जल्द आप लोग को देखने को मिलेगा नज़दीकी सिनेमा हॉल में और उसके पहले इसके टीज़र, इसके गाने अब आप लोग को देखने को मिलेंगे। तो प्लीज़ उसे देखते रहें और ज़्यादा से ज़्यादा इसे प्रमोट करें, बताएं कि हमारी नागपुरी भाषा में एक फीचर फिल्म आ रही है मोर सनम।